असलमुम नाजीन आवाज़ टीवी के पारा है, है, मैं मेजबान फयाज़ नायच पाकिस्तान पीपुल्स पार्टी के चेयरमैन बिलाल भुट्टो जरदारी साहब जो दौरों अख्ताम तो के पोथो तो चार धीन तीन वह कोयटा के अंदर हुआ और कोयटा जे के अंदर सिर्फ़ उन जलसो कर आखिरी वेंदे वक्त प्रेस कॉन्फ्रेंस एक तफसीली प्रेस कॉन्फ्रेंस में खिब् पर उनका अलावा उनफ़ी एक्टिविटीज हु खिताब हो हिन समूरे दौरे जो इम्पेक्ट छा थो पवे ऐं पाकिस्तान पीपुल्स पाटी बलोचिस्तान ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां छा थी सोचे हुन हवाले सां गुफ़्तू करण लाइ असां सां मौजूदु आहिनि पाकिस्तान पीपल्स पाटी बलोचिस्तान जा सूबाई सदर जनाब मीर चंगेज़ जमाली साहिबु सलामु सर जमाली साहिबु छा था सम्झो त जेको पीपल्स पाटीअ जे चेयरमैन साहिब जो तोड़े अॻुणी सदरासिफा زرداری صاحب जो जेको दौरो हुयो उनजा इम्पेक्ट बलूचिस्तान जे परस्पेक्टिव में कीअं था ॾिसो बिस्म रहमान <स्थाँगा> रही पहिले त मां आवाज़ टी वी जो शुक्रिया अदा कयूं था जो असांखे इहो मौक़ो मिलियो मां पंहिंजे चेयरमैन बिलावल साहिब जो ज़रदारी साहिब जो पंहिंजे सदर साहिब जो अदी फरियाल आसफाबी बि जिन्हनि इहो तय कयो के फिफ्टी सिक्सथ योम तासीस हिन दफ़ा कोइटा बलूचिस्तान में थिए मां सम्झा थो की बलूचिस्तान खे तारीख़ में पहिरीं दफ़ा इहो प्रोग्राम जो मेतासीस जो बलोचिस्तान खे थियो ऐं मुंहिंजी सदारत में आहे मां सम्झा थो की इहो हिकु तारीख़ी प्रोग्राम इहो तारीख़ी जलसो असांजे लाइ हिकु वॾी इज़त थियो ऐं असांजे लाइ वॾी उमेदु पीपल्स पाटी बलूचिस्तान जी ख़िदमत कई आहे हाणे बि उहो कंदी अॻिते बि उहो कंदी और मां सम्झा थो शहीदनि जो नज़रियो ज़ुल्फकार अली भुटो बि बलूचिस्तान खे सम्झंदो हुओ शहीद मोहतरमा बि सदर ज़रदारी साहिबु बि और हाणे असांखे जो नौजवान क़यादत जना साईं पंहिंजो चेयरमैन साहिबु बिलावल भुटो साहिबु बि हिते इंट्र्स्ट वठे थो सम्झे थो बलूचिस्तान खे मां सम्झा थो हिकिड़ी ख़ुशि आहिनि शइ आहे और मां मास्ण। अॻिते सम्झा थो की दिस विल बी ए टर्निंग पॉइंट फॉर दी पॉलिटिक्स ऑफ बलोचिस्तान अच्छा हाणे जॾहिं पाण ॻाल्हायूं था पिया त बलोचिस्तान जा बुनियादी उहे मसइला कहिड़ा आहिनि तव्हां बहसियत पाकिस्तान पीपुल्स पार्टी बलोचिस्तान जे सदर जे छा था सम्झो त बलोचिस्तान खे जा बुनियादी उहे कहिड़ा इशूज़ आहिनि जेके पाकिस्तान जे बाक़ी ॿियनि सूबनि खां मुख़्तलिफ़ आहिनि साईं पहिले त सभु खां जो मां सम्झा थो बरोचन खे आहे इज़त ऐं रिस्पेक्ट जी शइ कई अहिड़ा पॉलिसी मैटर थिया वाक़िया थिया जंहिंजे करे इहे मामलात गड़बड़ थिया लेकिन हाणे जो मेन चीज़ आहे उहो आहे की इस्लामाबाद ऐं असांजी कोइटा ऐं प्लस असांजे पॉलिटिक पॉलिटिकल पार्टीज़ असांजो अदर इस्टेब्लिशमेंट्स उहे सभु मिल कर बुलिस्तान जे लाइ हाणे मथां त ज़ाहिर थिए थो लेकिन इनसाइड उहा जो अमल आहे आम आदमी तक नथो ट्रिकल डाउन थिए मां सम्झा थो असांजो जो, जो मेन फोकस थींदो ख़ासि तौर ते यूथ आहे ख़ातीन आहे और हुनमें तव्हां स्टार्ट वठो की असांजा बॉडर एरियाज़ जा इशू आहिनि असांजो कोस्टल एरिया आहिनि असांजो एग्रीकल्चर आहे असांजो मा, माइनिंग आहे असांजा मुख़्तलिफ़ आहिनि जिन हाणे सदर पंहिंजो चेयरमैन साहिबु चई वियो आहे की इहो थर जार वारो एक्सपीरियंस असां ॿिए प्रोजेक्ट्सनि में बि कयूं जंहिंसां इहे चीज़ आम आदमी जो जॾहिं शेयर होल्डर थी वेंदो तरक़ी जो जिन खे ॿारनि हेल्थ चाहिए एजुकेशन चाहिए और जहिड़ो सिस्टम हेल्थ जो सिंध में आयो आहे उहो ई उन्हनि चयो आहे मां सम्झा थो हाणे माण्हू जहिड़े झटिनि खां बेज़ार थी विया थकी विया आहिनि हाणे दे नीड एजुकेशन उन्हनि दे नीड हेल्थ फॉर देअर मतिलबु वॾनि जे लाइ नंढनि और यूथ ज लाए मुख्तलिफ किस्म जहाँ स्किल्स इनवा जॉब्स इनवायरमेंट एड़े किस्म जो थे प्लस असो ट्रेड जो वो थी सके तो माइंस जो थी माइन्स तो एग्रीकल्चर वो प्रोस्पेक्टिस पोटेंशियल है बलुस्तान में तो समझा तो अगर वो आम आदमी तक मिल्न पोइ असांजा मसइला तक़रीबन इकनॉमिक्स इहे ई आहे त इहो पोइ मां सम्झा थो घणा न इहो दहशतगर्दी जा इशूज़ थींदा तव्हां सी पेक जी वजह खां इंटरनेशनल हिते पॉलिटिक्स बि हले थी त इहे ॻाल्हियूं सभु बलिचिस्तान ते अफेक्ट करनि था अच्छा जवाली साहबु जेको जलसे में ज़रदारी साहिब जेको ख़िताबु कयो तोड़े बिलावल साहब ख़िताबु कयो या प्रेस कॉन्फ्रेंस जे दौरान बि जेके हुननि ॻाल्हियूं कयूं उन्हनि में बिल्कुलु उन्हनि वाज़े चयो आहे त सी ऐं अरिड़हीं तरमीम जेको आहे इहे جا जा लैंडमार्क्स आहिनि पर उनजो उनखे काफ़ी साल थी विया आहिनि बलोचिस्तान ते हिननि ॿिन्ही प्रोजेक्ट्स जो इम्पेक्ट हेल ताईं छा पियो आहे साईं ईअं आहे की छोजो असांजो बट ॿिन्हिनि हुकूमत में लास्ट टेन ईयर्स खां पीपल्स पार्टी जे नुमाइंदगी न थियण जे करे त हाणे जो रिपोर्ट मिली आहे की अज़ा एस आगाज़ ते प ट्वेंटी फाइव पर्सेंट इम्प्लीमेंट थियो आहे अञा तक उते सेवनटी फाइव पर्सेंट रहियल आहे सीपेक जा जो इशूज़ आहिनि उहे हाणे डाइवट थी विया आहिनि पंजाब और ॿियनि सूबनि ते शुरू में फ़ोकस हुओ बलूचिस्तान वरी असांजो गैस पाइप लाइन जा प्रोजेक्ट हुया रीजनल ट्रेड जा प्रोजेक्ट्स हुया उहे सभु उते जा उते बीजी विया आहिनि कॾहिं चमन बंदि आहे कॾहिं दफ़्तान बंदि आहे कॾहिं गवादर बंदि आहे त पोइ माण्हू आवाम काॾे वञे साईं बसि मां सम्झा थो की अगरि इहे शयूं असां बहाल करे वञूं त पोइ वॾो इम्पेक्ट पवंदो साईं अॼु बि ज़िकिर थियो ऐं चयो पियो वञे ऐं पंहिंजो जलसे जी तकरीब में बि चयो त अरिड़हीं तरमीम जे हवाले सां बलोचिस्तान जो माण्हू पीपल्स पार्टी त ज़ाहिर आहे अरिड़हीं तरमीम जी ख़ालिक़ु आहे पर ॿियूं जेके कॉम्पनस्ट पार्टियूं आहिनि जेके जी ॻाल्हि कनि थियूं छा उहे पीपल्स पार्टी जे इन अचीवमेंट खे रिकॉगनाइज़ कनि थियूं ऐं तव्हां सम्झो था त उन्हनि जो ईंदड़ चूंडुनि में अरिड़हीं तरमीम जे हवाले सां पीपल्स पार्टी सां का कॉलाब्रेशन थी सघे थी साईं ॾिसूं न एटीन्थ एमेंडमेंट जो आई आहे जो कॉन्स्टिट्यूशन में उहो सभिनि पाटी उन्हनि खे एग्री कयो हो त पोइ इहो टू थर्ड मेजॉरिटी सां उहो एक्सीरियत सां इहो थियो ऐं उनमें ऑल पाटीस शरीक थिया पोइ हाणे छो इख़्तिलाफ़ रखनि था या छा आहे लेकिन मां सम्झा थो की सूबाई ख़ुदि मुख़्तारी खे या मज़ीद तज़ा बहितरु करणु खपे और चूंकी असांजी पंहिंजी कैपेसिटी बि न आहे एतिरी बलूचिस्तान वारनि जी बि त उहे बि त पंहिंजी कैपेसिटी खे मथे करनि अधु असांजो मसइलो फेडरल सां आहे अधु मसइलो असांजो पंहिंजो बि आहे साईं अच्छा तव्हां छा था सम्झो त हाणे जॾहिं चूंडू थियण वणियूं वञनि पियूं पीपल्स पाटी खां पहिरें हिकु जी क्यादत खां पहिरियों हिकु ॿी पार्टी बि हिते आई ऐं चयो पियो वियो त इलेक्टेबल्स जे हवाले सां त उहा ॿुहारे वई पीपुल्स पाटी छा कीअं थी सम्झे बलोचिस्तान जी सियासत में अॼु जॾहिं चेयरमैन साहिबु दौरो पूरो करे विया आहिनि ऐं उनखां पहिरियों ॿी पाटी आई उहा इलेक्टेबल ॿुहारे वई ॾिसो साईं तव्हां मीडिया वारा आहियो तव्हां केतिरो वॾो डिफ्रेंस ॾिठो उहो सरीना जे हिक कमरे में टी ॼणनि सां मिली करे जिन में हार्डली फाइव टू एट इलेक्टेबल हुयो बाक़ी सभु हुयो न कोई पब्लिक सां मीटिंग न कोई ॿी कोई ॻाल्हि अच्छा अदर मतिलबु हाणे कंपेरिज़न कयो पीपल्स पाटी जो तरीक़ोकार सिधो आवाम वटि मां तव्हांखे ॿुधायां गवादर खां ज़ोब तक जाफ़राबाद खां कोइटा तक डेरा बुकटी खां वठी सम्झो बारखान तक हर इलाइक़े जा माण्हू हिन जलसे में मौजूदु हुया पीपल्स पाटी पूरे सूबे मे में एक्टिव थी वई और तर्ज़ सियासत जो बि तव्हां ॾिसो केॾो डिफ्रेंस आहे केॾो फ़रकु आहे अस पब्लिक जल इन जो कह आम आदमी रिलीफ मिले आम आदमी तक और बलोच जी इज्जत पख्तून जी इज्जत किए थे अस इन में वो का ओ, ना पगड़ी जो, जो पटके जो इज्जत करे तो ना कैसा हथ मिलाए तो इतने जरदारी से पांच सिर भी बरोचन जो पटको रखिए वह पे फर्जंद बिलावल साहब के भी दिनों के रिस्पेक्ट के तौर पर तो समझा तो इंसानियत इखलाकी और कौमी इलाकई हिसाब से जो रिस्पेक्ट थी दो वो भी पीपल्स पार्टी दे थी हाँ मियाँ साहब के ना कोई कंसर्न माँ तोड़ो लफज कड़ो तो असबे से सिंसियर है ही ना और सिंध सा भी ये हालत तो सिंध वा भी पा के सीधो कर कोई जी डी ए वा पूरा था कर नून लीग वा घुमी फिरी वरी बि पीपल्स पार्टी कमु ॾींदी और आवाम जी ताक़त बि पीपल्स पाटी आहे और आवाम खे रिलीफ ॾियण वारी बि पीपल्स पार्टी आहे अच्छा आख़िरी सवाल जो तव्हांखे बि केॾांहुं वञिणो आहे ऐं हीउ जेको ॿियूं पार्टियूं आहिनि जे यू आई आहे पश्तख्वा मैप आहे या जेको आहे पंहिंजो नेशनल पाटी आहे बलोचिस्तान नेशनल पाटी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंटेरियन जे सदर जना वािफ़ अली ज़रदारी साहबु कमेटियूं ठाहियूं हुयूं ऐं बलोचिस्तान लाइ बि हिकिड़ी कमेटी ठाही उन में तव्हां उनखे हेठि कंदव उन्हनि सां उन चयो त उहो सियासी शख़्सियतुनि सां सियासी पार्टीयुनि सां ॻाल्हाईंदियूं उन हवाले सां छा पेशरफ थी आहे बलोचिस्तान में जी, जी जी असांखे इहो ज़िमेवारी ॾेई वई आहे कुझु अर्से में असांजा सीनियर मरकज़ी क़ाइदीन बि और असांजो जनरल सेक्रेटरी रोज़ी ख़ान आहे साबिर बलोच आहे इनशा असां सभु पाटियुनि सां कंदासीं कुझु <tasi> अगरि सीट जे मामलात आहिनि ॿिया बि पंहिंजी मर्कज़ी और सूबाई क़्यादत मिली करे गॾिजी फ़ैसिला कंदा लेकिन फ्यूचर जे लाइ फ्यूचर बलूचिस्तान जे लाइ ख़सूसनि असां बिल्कुलु सभु पाटियुनि सां जिन असांखे सदर ज़रदारी साहिबु टास्क ॾिनो आहे इनशा ज़रूरु पूरो कंदासीं माना अञा ताईं का मुलाकातूं थियूं न आहिनि साईं चारि ॾींहंनि खां त ॾिसो पिया की असां पंहिंजे कमर में पार्टी जी कमर में थोरो साफ़ पटूं पोइ वरी इनशा उहो बि करे वठंदासीं तंज वह चंगेज खान अमीर चंगेज खान जमाली साहब तंजी नाजरीन पाकिस्तान पीपल्स पार्टी बलोचिस्तान के सदर मीर चंगेज खान जमाली साहब की गुफ्तगुता वेलकम बैक नाज़ीन अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे चेयरमैन बिलाल भुटो ज़रदारी साहिब जो चारि ॾींहंनि जो कोइटा जो दौरो जंहिंमें हुन जलसो बि कयो ॿार खे बि ख़िताबु कयो वेंदे वेंदे मीडिया सां बि हिकिड़ी तफ़सीली गुफ़्तगु कई इन्हनि चइनि ॾींहनि जे दौरे जे बारे में पाकिस्तान पीपुल्स पार्टी बलोचिस्तान जे सदर चंगेज़ ख़ान जमाली साहब जी गुफ़्तगु तां ॿुधी हींअर मजमूई तौर ते पंहिंजो बलोचिस्तान जो सियासी मंज़रनामो ऐं उन सां गॾोगॾु हीउ जेको पीपुल्स पाटी जो चेयरमैन जो ऐं सदर आसिफ़ अली ज़रदारी साहिब जो दौरो थियो आहे उन हवाले सां गुफ़्तू कंदासूं सीनियर साफ़ी जावेद लांगा साहिबु असां सां गॾु मौजूदु गुफ़्तू करायूं जावेद तव्हांजी वॾी महिरबानी छा था ॾिसो हीउ जेको कुझु चइनि में तव्हां बि कवर पिया कवर पिया कयो रहो था एतंज सियासत जहाँ डायनमिक्स अस बेहतर समझो था पीपुल्स पार्टी की जी ही एंट्री आलोचिस्तान में उनके एज अ होल एक्टिविटीज थी उन्होंने एनालाइज कर Uh, महिरबानी फसि कोइटा पॉलिटिकली हूअं त न्यूज़ मेकिंग में हूंदो आहे सॼो बलोचिस्तान पर हिकिड़े डिघे अर्से खां जेको आहे जॾहिं खां इमरान ख़ान साहिब जी सरकारु आई हिकिड़ो लाइफलेस प्राविंस थी वियो जंहिंमें का एॾी पोलिटिकल एक्टिविटी जनरेट न पई थिए वाक़ियातनि जी ख़बरूं इहे तमामु घणियूं हितां थींदियूं आहिनि पर ईअं पॉलिटिक्स जो थियणु अवामी अंदाज़ में थियणु जीअं इलेक्शन जो ऐलान थियो आहे मिया नवाज़ शरीफ़ हिते आयो ऐं हुन हिकिड़ी एक्टिविटी कई ऐं जेके इलेक्टबल्स हुआ उनखां पोइ जनरेट थी आहे पर पीपी -पी जो जेको अचणु आहे उन जी लीडरशिप जो ऑलटुगेदर डिफरेंट इन करे उहो जो उन्हनि इन सॼे पंहिंजी हर ऐक्टिविटी खे अवामी अंदाज़ में कयो ऐं जेको वास्ट इंटरेक्शन आहे एक्रॉस द बोर्ड थियो जलसे खां पोइ बि जेके मीटिंग्स थियूं वकीलनि सां साफ़नि सां हितां कंक्लूसिव जेका मीडिया टॉक हुई उन में गॾु हुआसीं तव्हां ॾिठो उहा बि टॉक हुई जंहिंमें सॼी मीडिया आई ऐं ओपनली सुवाल पुछाई काफ़ी ड्रिघी नशस थी त इन हवाले सां मोमेंटम जनरेट थी वियो आहे ऐं अॼु जेको आहे साइड लाइन्स ते तव्हां ॾिसो पश्तून जो बि जलसो जावेद इहा पश्ती पार्टी उनजो बि तव्हां जलसो ॾिठो त इहो एक्टिविज़म हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो जनरेट थियो आहे ऐं थोरे जो सर्दी आहे हिते पर हिकिड़ो दर्जा हैरात सियासत जो उहो मथे बलोचिस्तान जी मजमूई सियासत ॻाल्हायूं था उन में ज़ारा पश्तुनखां मिली अवामी पार्टी ते बि गुफ़्तू पर हीउ जेको पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी क़्यादत एंट्री ॾिनी जेके इंट्रेक्शन्स जी तव्हां ॻाल्हि कयो था पिया पर उनखां पहिरियों ॿिया नवाज़ शरीफ़ साहिबु आहियो इलेक्टेबल्स जे हवाले सां गुफ़्तगु थी त इलेक्टेबल्स हुन सां गॾु हलिया विया आहिनि तव्हां छा था सम्झो त हिन जेका आहे पीपल्स पार्टी जे हिन एंट्री खां पोइ बलोचिस्तान जी सियासत में पीपल्स पार्टी जी स्टैंडिंग जेका आहे उन ते केतिरो इम्पेक्ट पियो आहे काफ़ी फ़र्क़ु पवंदो ॾिसो इलेक्टेबल्स जी जेका ॻाल्हि आहे त उहो पहिरियों मरल हुन में टीह चालीह माण्हुनि जी शिरकत हुई पर उन मां जेके इलेक्टेबल्स जेके कंवर्ट थींदा पार्लियामेंट सीट में या असैम्बली जी सीट में ॿिन्ही पासे नेशनल या प्राविंशल में उन्हनि जो अंगु थोरो आहे बी ए पी वटि को हिते वॾी वास्ट मेजॉरिटी कोन्ह हुई स्वीपिंग मेजॉरिटी कोन हुई बी एपी स्प्लिटेड बी ए बी एपी बलूस्तानमी पाटी होॾां वई आहे त तव्हां चई सघो था शुअर शॉट पंज खां छह अहिड़ा माण्हू आहिनि जेके पंहिंजूं सीटूं कढी वेंदा आहिनि जेकॾहिं हुननि खे थोरी पोलिटिकल सपोर्ट कई वफ़ाक़ी पार्टी जी या हितां जी मिली वेंदी आहे त पंज छह माण्हू होॾे विया आहिनि ऐं एतिरा ई माण्हू पीपल्स पार्टी जे कुझु विया आहिनि कुझु अराउंड आहिनि त मां अञा बि फिफ्टी फिफ्टी जो सूरत हाल सम्झां थो पर पीपुल्स पाटी के जो एडवांटेज हासिलु आहे बलोचिस्तान सां टाइज़ जो या ॿ अठ में हा। तो जो पैकेजिस बलोचिस्तान ॾिना हुआ त जेको फील गुड फैक्टर आहे उहो पीपल्स पाटी जे ॾांहुं वधीक आहे बलोचिस्तान में छाकाणि उनजी आर्गनाइज़ेशन बि आहे ऐं उहा कैपिटिलाइज़ करे थी इन सपोर्ट खे जेकॾहिं कुझु इलेक्टिबल था अचनि ऐं कुझु हुननि जा जेके में विनिंग हार्सिस या खटींदा रहिया आहिनि जो अच्छा तव्हां ॻाल्हि कई पीपल्स पार्टी जे एडवांटेज जी, जी तनज़ीमकारी जी पर ऐं तव्हां चओ त पीपल्स पार्टी हिते कुझु ॾिनो हाणे जेकॾहिं असां ॿ हज़ार अठ जी जेका हुई पाकिस्तान पीपल्स पाटी जी वफ़ाक़ में हुकूमत हुई उन लीडरशिप में उन क्यादत में क्वालिशन गवर्नमेंट हुई उनखां पोइ वरी नवाज़ शरीफ़ साहिब जी हुकूमत हुई हाणे जॾहिं इहे ॿई पार्टियूं हिते एफट्स वठनि थियूं पियूं तव्हां बलोचिस्तान में सहाफ़त ख़्याल में वार ज स्टोरी टैलिंग से तो पीपुल्स पार्टी की आदत इन ट में मीडिया टॉक में भी अब स्टोरी बुधाई पे कल जैसे बार में खिताब क्यों तभी स्टोरी बु पे जलसे के खिताब को आसिफ जरदारी साहब तोड़े बिलावल साहब उनकी स्टोरी बुधा ली स्टोरी टैलिंग के हवाल से तहने ख्याल में ये बई पार्टी किथे भी इन्हीं जो जो साबिक गवर्नमेंट्स तो उन्होंने बलोचिस्तान ला हे हे अ मूं सवेर जेका आर्गनाइजेशन जी ॻाल्हि कई त جو खे जेको एडवांटेज आहे पीपल्स पार्टी जी लीडरशिप जॾहिं स्टोरी टेलिंग कंदी आहे त उनजो फॉलोअप बि हूंदो आहे बलोचिस्तान में मुस्लिम लीग नवाज़ जी आर्गनाइजेशन न हुजण जे करे उन्हनि जी वाटएवर बलोचिस्तान लाइ या अहिड़नि जेके कमज़ोर सूबा आहिनि या महिरूम असां हुननि लाइ हिकिड़ो इस्तहारो इस्तेमालु थो कयूं उन्हनि जी स्टोरी टेलिंग ख़तमु थी वेंदी आहे मुस्लिम लीग जो आइरिनी चयो या उनजो पॉलिटिकल जो तजुर्बो बलोचिस्तान सां रहियो आहे त इक़्तदार में मुस्लिम लीग बलोचिस्तान खे ऑलमोस्ट

जीअं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं सॼे में जेको पॉलिटिकल डिस्कोर्स हो उन में जेको सीपेक जेको बलुस्तान सेंट्रिक हो ऐं उनजो इपी सेंटर ग्वादर हो वेस्टर्न रूट हो सब शयूं हुयूं त उन मां का बि शइ मटिरलाइज़ हालांकि गेम चेंजर प्रोजेक्ट जंहिंखे बलुस्तान जी एडवोकेसी कई वई पर सभिनी हुकूमतनि नवाज़ लीग पीपल्स पार्टी या एस्टेब्लिशमेंट इट्सेल्प जेके हुनजा दौर हुआ हुन गेम चेंजर हुनखे बलुस्तान जी कंहिं क़िस्म जी गेम चेंज अनफॉर्चुनेटली न करे वॾो हिसो मुस्लिम लीग वठो उनजे कमु करण जो त इते का डायनामिक का अहिड़ी तब्दीली नज़र न आई या जेका ट्रांसलेट थिए इन करे पीपी जी स्टोरी टेलिंग में या इंटरेक्शन में माण्हुनि सां राब्ते में हिकिड़ी कंटीन्यूटी मुस्लिम लीग जा हिक अप्स मुस्लिम लीग है, जी, है, जी लि क़्यादत लि आई तुन की स्टोरी जो केंको जंगल में मोर नाचा किस्ने देखा मानुन के खबर न पी इलेक्टेबल से मिलिया या उनकी सक्सेस स्टोरी थी, थी। आ, कन्वर्ट तंदी सीटू में सभी शो मैसेज आ पीपल्स पार्टी जो अधिक लाउडर आ अच्छा जावेद नेरेटिव जो को आए, पीपल्स पार्टी जो को चवे थी पे अस अस समझू था कहो अ बिलावल साहब बुला अरड़ी तरमीम थी पर अरिड़हीं तरमीम हेठि ट्रिकल डाउन कोन्ह थी हुन ते मुकमल इम्प्लीमेंट न थियो या जेको हुन चयो पए त सी पैक जे हवाले सां जेका तव्हां ज़िक्र कयो त सी पैक जेको आहे उहो उहो इम्प्लीमेंट न थियो जीअं बकौल बिलाल भुटो ज़रदारी साहिब जेका पीपल्स पार्टी जी क़्यादत जॾहिं सी पैक खे हुननि सोचियो हुयो त हुन जी, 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 जी इम्प्लीमेंटेशन लाइ नेरेटिव इहो जेको आहे बलोचिस्तान जे अंदरि चयो वञे थो त क़बायली आहे समाज आहे उते हर कंहिंजा पंहिंजा आहिनि जा पंहिंजा इलाइक़ा आहिनि इहो नेरेटिव जेको आहे इहा जेका कारकर्दगी जेका आहे बहसियत हिकिड़ी पार्टी जी उहा हिते जी वोट बैंक जे हवाले सां उन्हनि जो छा इम्पैक्ट आहे उनजो इम्पैक्ट थींदो ॾिसो न हिते वोट डिफरेंट आहे सिंध खां पंजाब खां इविन केपी कंहिं बि बलूस्तान जी जेका आहे पॉलिटिकल लैंडस्केप उहो घणो डिवाइडिड आहे ॿिया हिकिड़ा ज़ोन्स आहिनि जिते माना पॉकेट्स आहिनि माण्हुनि जा ठहियलु नेशनलिस्ट आहिनि बी एन पी मेंगल आहे नेशनल पार्टी आहे पश्तूनख आहे उन जा सेपरेट पॉकेट्स आहिनि उते चारि सीटुनि खां अठनि सीटनि ते फ्लेक्चुएट कंदी आहे हर इलेक्शन जी जेका पंहिंजी एनवायरमेंट हूंदी आहे उन में त इहे त सटेन पॉकेट्स आहिनि वफ़ाक़ी पार्टियूं अची उनखे लीड कंदियूं आहिनि छाकाणि जो मुंहिंजे ख़्याल में जेको डेमोक्रेसी जो तजुर्बो उन खां पोइ कंहिं बि जेका लोकल पाटी आहे उनखे अकेले सिर जेका नेशनलस्ट पाटी थो मां चवां उन खे हुकूमत करणु न ॾिनी वेंदी आहे छाकाणि पॉलिसी इशूज़ बलूस्तान सां तमामु घणा आहिनि इन करे उहे पर उते सुवालु इहो थो पैदा थिए त का अहिड़ी पाटी वाक़ई आहे त नेशनलस्ट पाटियुनि जी ॻाल्हि कजे त बी एन पी मेंगल या नेशनल पाटी या महमूद ख़ान चकज़ जी पाटी इहे टे नेशनल्स मेजर पॉलिटिकल पाटीस आहिनि बलोचिस्तान जे अंदरि छा इन्हनि का वाक़ई इन सभ में आहे जो उहा अकेले सर हुकूमत करण थी अकेले सिर बलोचिस्तान में, जी के में बाएं, बाएं, तो जो मैं तक बुदाय डिवाइडेड कॉन्स्टिट्यूंसी पॉकेट्स में कम्युनल भी ट्राइबल भी पॉलिटिकल डिवाइड भी नस्ली डिवाइड भी है उूनिफाइड एक का भी पार्टी स्वीपिंग या सिंपल मेजॉरिटी खड़ी अचीशन में आ ही कन ऐं हिस्ट्री में रहियो बि जेको आहे नैब जो ज़मानो तव्हां ॾिठो जेको उन में ई हिकिड़ो दफ़ो हिकिड़ो तजुर्बो थियो जंहिंमें सभु पश्तून बलोच नेशनलिस्ट गॾु आहे इविन जेको हितां जो सेटलर चयो वेंदो आहे ऐं त इंडिजनियस माण्हू उहो बि कई सालनि खां हिते सौ साल खां मथे रहनि था पिया उहे सभई हिकिड़े पेज ते आहे उहो हिकिड़ो दौरु आहे नंढड़ो दौरु हो ऐं उहो बि डिज़ास्टर वारो दौरु बलोचिस्तान लाइ साबित थियो हिननि जे अलायंस जी, जी मां ॻाल्हि कयां थो कॉमन मिनिमम नुक़्ता एतिरा आहिनि हिननि जे कंवर्जंस जा जेकॾहिं बलोस्तान जा समूरा नेशनलिस्ट तव्हां हुनजो प्रोग्राम खणी ॾिसंदव तव्हांखे आइडेंटिकल प्रोग्राम नज़र ईंदा स्पेशली बलोच नेशनलिस्टनि जा पर उन्हनि जो पोलिटिकल जेको आहे इलेक्ट्रोल अलाइंस कॾहिं बि कंवर्ज न थींदो आहे जेकॾहिं उहे चाहिनि त रुगो बलोचिस्तान जा नेशनलिस्ट बि हिते सिंपल मेजॉरिटी सां गवर्नमेंट फार्म फार्म करे सघनि था पर वरी सुवालु इहो हूंदो आहे त फेडरल हुननि खे जेकॾहिं अम्ब्रेला में न आहिनि त उहे जेके जेका विरासत आहे सॼी रिसोर्सिस जी ॿिया मामला वफ़ाक़ में उन्हनि जी सुनवाई केरु कंदो कर इन करे उहो कंहिंसां न कंहिंसां इलाही थी करे बलुस्तान में हुकूमत कंदा आहिनि त हाणे बि अहिड़ो ई तजुर्बो थींदो असांखे ॾिसण में अचे थो त इहे जेके नेशनलस्ट पार्टियूं आहिनि इहे या पीपी सां या नवाज़ लीग सां इट डिपेंड्स ऑन द पॉलिटिकल सिचुएशन त जेॾां बि टिल्ट हूंदो ओॾांहुं इहे डाइवर्ट थी वेंदा ऐं इन्हनि जो हिकिड़ो मेजर कंपोनंट जेको आहे उन हुकूमत में हूंदो अच्छा हाणे पीपुल्स पाटी जे पारां इहे जेके एफट्स थियूं आहिनि ऐं उनखां पोइ ज़ाहिरा इलेक्शन कैम्पेन जो दौरु आहे कोइटा में जलसो करणु हिकु ॻाल्हि करे थो छाकाणि त बलोचिस्तान आबादी जे हवाले सां तमामु सभु खां नंढो सूबो आहे पर ऐराज़ी जे हवाले सां सभु खां वॾो सूबो आहे त जेका कैम्पेनिंग थींदी ज़ाहिरा उहा पाटी जी मर्कज़ी क्यादत जीअं ॿियनि जॻहियुनि ते हर ज़िले में वञे थी पई बलोचिस्तान जे इन तरह जा वॾा एॾा जलसा पॉसिबल न हूंदा आहिनि जो उनजे करे माण्हू मर्कज़ी खे खे ॾिए तव्हांजे ख़्याल में कैम्पेनिंग में इन्हनि ॿिनी वॾनि इन पार्टियुनि खे छा चैलेंजेस हूंदो आहे त ॿई वॾियूं पार्टियूं कोइटा या हिकद जेके शहर आहिनि उन्हनि खां सवा करे न सघंदियूं आहिनि हिकिड़ी रिएलिटी जेका बलोचिस्तान जी ला एंड ऑडर जी सिचुएशन जी आहे तव्हां हिते जलसनि में ॾिठो त एस कंपेयर टू अदर सिटीज़ या अदर पार्ट्स ऑफ द कंट्री हिते सिक्योरिटी जा कंसर्न सभिनी पार्टियुनि सां आहिनि इविन जॾहिं असां चओ त मौलाना फज़ुल रहमान बि ते बि कोइटा में अटैम्पट थिया हुजनि त लीडरशिप जो एॾो एक्सपोज़ थियणु सॼे बलोचिस्तान में मुमकिन न हूंदो आहे पर ॿिए पासे शहर ई हिकिड़ो हिकिड़ो अर्बन सेंटर जिते मीडिआ जिते सॼी एक्टिविटी जिते तव्हांजी जेका आहे सॼी जेका हर क़िस्म जा कम्यूनिटी वेठी आहे तव्हांजी सॼी सिविल सोसाइटी हिते वेठी आहे इहो मैसेज ट्रिकल डाउन सॼे बलोचिस्तान में थींदो आहे थ्रू थ्रू नेशनल मीडिया ऐं थ्रू सोशल मीडिया त

घर उन सॼे फ़ैसला साज़ी में शामिलु कोन्हनि माना जेको हिते जलसो थींदो उन जलसे जो इम्पैक्ट चमन में बि फील थींदो उन जलसे जो इम्पेक्ट जेको आहे लसबेला में हब में बि फील थींदो उन इम्पैक्ट जेको आहे ग्वादर ऐं पंहिंजो ॿियनि में बि फील थींदो बिल्कुल ई हीअं जलसा बटन शहर में थन्ाइन कदम भी तालक लेवल पंजाब या सिंध में जलसा ऑर्गनइज थी तो पॉपुलेशन भी है सब कुछ शूय इत मैसेज ट्रांसलेट पार्टी जहाँ जिली पॉकेट्स हैं उत्त ना ना कैंपेन जलसा जो को अरेंज कर सूबाई लीडरशिप उन कैंपेन इं ही है सजे मुल्क में पर जो मेजर कैंपेन है उनके कोयटा कोयटा की पॉलिटिक्स कोयटा की मीडिया उड़ी शक्ल धी है जहां सजे सूबे में ट्रिकल डाउन थी ट्रांसलेटी है मुझे ख्याल में हाँ बेड़े किस्म की कैनिफेस्टेशन नज़र ईंदी जेका तव्हां ॾिसो पिया नाज़न बलोचिस्तान जे सियासी मंज़रनामे ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जे सूबाई सदर चंगेज़ जमाली जूं बि ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं सीनियर साफ़ी जावेद लांघा असां सां गॾु आहे गुफ़्तगु जो सिलसिलो जारी आहे हिन काफ़ी सुवाल आहिनि जंहिं ते जावेद सां गुफ़्तगु थींदी थी ऐं असां फ़िलहालु वफ़ो वठूं था वक़्तु मोटी अची प्रोग्राम जेका वेलकम बैक नाज़रीन बलोचिस्तान जे शहर कोइटा में आहियूं ऐं जिते तव्हांखे ॿुधायोसीं त पाकिस्तान पीपुल्स पाटी जो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदी ज़रदारी साहिबु ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी, जो शरीक़ेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी साहिबु हिते दौरे ते हुया बिलावल ज़रदारी साहिब जो चइनि ॾींहनि जो दौरो शाम जे इख़्तताम ते पहुतो जेका हुन प्रेस कॉन्फ्रेंस कई ऐं उन में पूरी मीडिया खे जेको मौक़ो ॾिनो वियो त उनखां जेके सुवाल बलोचिस्तान जी सूरत हाल जे हवाले सां बि सुवाल थिया अरिड़हीं तरमीम जे हवाले सां बि सुवालु थिया ऐं पीपल्स पाटी जे चेयरमैन हुननि जा तफ़सीली जवाबु ॾिना बरहाल असां उन सिलसिले में चंगेज़ ख़ान जवाली जेको बलोचिस्तान पी पी जो सदर आहे उन्हनि सां गुफ़्तगु तव्हांखे ॿुधाई हुन सां गॾोगॾु जावेद लांघा साहिबु कोइटा बेस्ट जेका सीनियर साफ़ आहिनि उन्हनि सां असांजी गुफ़्तगु जेका आहे उहा हलंदड़ आहे ऐं उन अचो त उन गुफ़्तगु खे अॻिते वधायूं जी जावेद साहिबु अॼु पाक बो जलसो भी कवर के किया पश्तूनख्वा मैप जो पर लगे इं तो जिका जो ने पार्टी जैसे मालूम अस हासिल कई है बलोच नैशनलिस पार्टी है। खास तरह बेंगल साहब की पार्टी आं बी डॉक्टर मालिक साहब की पार्टी नेशनल पार्टी तो उन्हनि कैंपेनिंग वञी इलाइक़नि में शुरू कई आहे जेका मूं मालूमात कई आहे उन्हनि जी क्यादत जे हवाले सां कहिड़ी क्यादत केरु थिए आहे त उन्हनि जी मर्कज़ी क्यादत ऑलमोस्ट कोइटा खां ॿाहिरि आहे ऐं उहा मुख़्तलिफ़ु जेका आहे पंहिंजो ज़िलनि में कैंपेनिंग करे पई हिकु तरफ़ जेको तव्हां चयो पिए त इहे जेके वॾा जलसा आहिनि उहे उनजो मैसेज जेको आहे ट्रिकल डाउन थींदो आहे एक्रोस द बलोचिस्तान ॿिए तरफ़ वरी हू हिकु मत अमली आहे त शुरूआति वॾनि जलसनि खां करण जे बजाए हेठि हुया आहिनि छाकाणि त हुननि जो नेटवर्क मौजूदु आहे इन्हनि ॿिन्ही शयुनि खे तव्हां कीअं उहो कंपेयर कंदव ऐं उन जो इम्पेक्ट कीअं कंपेयर कंदव पहिरें पार्ट में पाण जो ॻाल्हाए रहियासीं त सभिनी पाटियुनि जा जेके पॉकेट्स आहिनि उन्हनि ते वधीक कैपिटलाइज़ कंदा आहिनि हमेशह सां ॾिठो आहे नेशनल पाटी मकरान बेल्ट जेको आहे उहो रिवायती तौरु हुतां खटींदी रहंदी आहे जेको जिते पॉलिटिक्स ऐं जेके ॿिया पॉलिटिकल धाराऊं आहिनि उते उहे घणा कमु कंदा आहिनि ऐं हुनजो रिवायती बेस जेको आहे ने नेशनल पाटी जो उहो आहे त डॉक्टर मालिक ऐं उन्हनि जी जेका लीडरशिप आहे उनजी एक्टिविटी काफ़ी ॾींहं अॻु ॿ टे हफ़्ता हिननि जलसंघाग में उते रिपोर्ट थींदी रही आहे अख़्तर जान मेंगल जा पंहिंजे इलाइक़े में कुछ प्रॉब्लम्स हुआ जेके रिपोर्ट भी थिया मीडिया में ऐं जो जेको आहे अनरेस्ट हुई उन हवाले सां पर एक्टिविटीज़ जेके आहिनि पॉकेट्स महमूद ख़ान अॼु जेको तव्हां कोइटा में ॾिठो हुननि जो वॾो को मेजर जलसो इन खां अॻु में हू जेके पशतून इलाइक़ा मैटर कनि था उन्हनि जूं कॉन्स्टिट्यूअंसीस ऐं तव्हांखे ख़बर आहे पश्तून खाह में हिकिड़ो ताज़ो स्प्लिट बि थियल आहे पाटी में त महमूद ख़ान पहिरों दफ़ो कोई पंद्रहनि सालनि में वरी उन पुराणे स्प्लिट में डोर टू डोर वञणु ऐं अवामी राबता जेके पठाणनि सां पंहिंजे जेको आहे हल्का वोट सां ॻाल्हाइण शुरू कयो आहे त सभई पंहिंजे इलाइक़नि में आहिनि कोइटा में ईंदा आहिनि सभु नेशनलिस्ट ईंदा ऐं बी एन पी बि जलसो कंदी नेशनल पाटी बि कंदी नेशनल पाटी जा कोइटा में एतिरा जेको आहे इनरोड्स न आहिनि उमेदवार बिहारींदी आहे पर शहर मां उन्हनि कॾहिं एतिरी जेका विक्ट्री हासिलु न कई आहे बी एन पी गुज़रियल इलेक्शन में काफ़ी ज़बरदस्त क़िस्म जो कंटेस्ट कयो हो टे चारि सीटूं बि उन्हनि खे शहर मां मिलियूं हुयूं त बी एन पी अल्टीमेटली हिते अख़्तर मेंगल ईंदो आहे कैपिटलाइज़ कंदो आहे चार्ज कंदो आहे पर इहे हितां थींदा थींदा कोइटा में ईंदा ऐं मर्कज़ी जलसा असांखे टे चारि अञा बि जेको आहे ईंदड़ सीज़न में नज़र ईंदा जेके इन्हनि सभिनी पार्टियुनि जा वारे वारे सां थींदा अच्छा क्वेटा अॼु बि वेठा आहियूं ऐं बलोचिस्तान जी जॾहिं ॻाल्हि थिए थी बलोचिस्तान हू त ज़ाहिर डिवीज़न्स जे हवाले सां ज़िलनि जे हवाले सां मुख़्तलिफ़ डिवीज़न्स आहिनि पर उन जूं ॿ इतनी सिटीज़ हिते रहनि थियूं हिकिड़ो बलोचिस्तान जो इलाइक़ो आहे जंहिंखे जिते बलोच पॉपुलेशन रहे थी हिकिड़ो बलोचिस्तान जो हिसो आहे जिते पश्तून पॉपुलेशन रहे थी पई तव्हांजे ख़्याल में जेका पश्तून इलाइक़ा आहिनि उते अॼु महमूद ख़ान जो जेको एॾो वॾो जलसो थियो ऐं जेका पर इलेक्ट्रल पॉइंट ऑफ व्यू खां उन जी कारकर्दगी ॿिनि टिनि इलेक्शन में छाकाणि त पहिरें त हुन ॿ हज़ार अठ जी इलेक्शन में बाइकउट कयो हुयो ए पी डी एम बाइक आउट कयो हुनमें महमूद ख़ान बाइक कयो पर पोइ बि जेके ॿ इलेक्शनूं थियूं तेरहं जूं उनमें को मेजर उहो न थियो को वॾी उन जेका एक्सपेक्टेशन मुताबिक़ रिज़ल्ट न आयो हिन भेरे वरी इहो थियो आहे जो हुनजी पाटी में स्प्लिट थियो आहे पर जलसो जेको हुयो ॾाढो इम्प्रेसिव हुयो तव्हांजे ख़्याल में जेको पश्तून इलाइक़ा आहिनि बलोचिस्तान जा उते मौलाना फज़ुल रहमान पश्तून ख़्वा अली आवामी पाटी ऐं थो को थोरो थको एन पी रहे थी पई इन्हनि जे विच में इहो कॉम्पिटीशन कीअं थींदो हिंसर जो अस कम्पिटिशन पश्तून इलाकन में जो फोर्स ही क्यों था में तो अच्छे वो जे आई पश्तून पशतूनखा अवामी बिलीग पार्टी थी हालांकि ये येंसिस जो हिस्सों रहा है हाँ ताज़ा केस हो पीडीएम उनमें भी गड रहा पर इलेक्शन इहे कॾहिं बि कंहिं इलेक्ट्रल अलायंस में इहे गॾबा न आहिनि जो फ़िक्री तौरु ॿई जेके आहिनि पश्तून हूंदे जे यू आई बि हिते पोट्रे कंदी आहे एस अ पशतून नेशनलिस्ट पर जेको मज़हबी पाटी आहे त हिकिड़ो डिफ्रेंस हिन में हिकिड़ो गल्फ असांखे नज़र ईंदो आहे इहे कॉन्टेस्ट गॾु कंदा इन्हनि जो पोस्ट इलेक्शन इम्कान मौजूदु आहे त तव्हांखे वरी जेका यूनिटरी गवर्नमेंट अलायंस जेको ठहंदे नज़र अचे इहे ॿई पशतून पार्टियूं मेजर हुते वेठियूं हुजनि त इन्हनि इलाइक़नि में ॿ जेको आहे कॉन्टेस्ट मेजर इन्हनि में थींदो ए एन पी जा पॉकेट्स आहिनि ॿ टे ज़िला आहिनि उते उहो सुठो कॉन्टेस्ट कंदा आहिनि ऐं ॿी हूंदी वफ़ाक़ी पार्टियुनि में पीपल्स पार्टी जी पीपल्स पाटी जी उते ऑर्गनाइज़ेशन पशतून इलाइक़नि में रिवायती तौरु रही आहे काकड़ साहिबान जेके आहिनि उहे काफ़ी तमामु पुराणे ज़माने खां पीपीए सां एसोसिएटेड रहिया आहिनि अॻे बि ख़ान काकड़ जनरल सेक्रेटरी रोज़ी ख़ान काकड़ जी त उन्हनि जा जेके ॿई इलाइक़ा आहिनि उते बि कॉन्टेस्ट थींदी थी। त मेजर कॉन्टेस्ट जे यू आई ऐं पशतून खां मेप में थींदो ऐं ॿई जेके आहिनि पूरे इलाइक़े खे हमेशह रिप्रेज़ेंट कंदा आहिनि लास्ट जेका इलेक्शन हुई उन में नेशनल पार्टी ऐं पश्तून खां पनिश कया विया हुआ प्रोजेक्ट इमरान में उहे हिसो न बणिया ऐं नवाज़ शरीफ़ जी आख़िरी जेका सरकार हुई डॉकर सनाउला बलोच जी उन खे उन्हनि सपोर्ट कयो नो कॉन्फिडेंस जेको मूव उन जे ख़िलाफ़ु थियो त उहो बाइक ते पनिश थिया ऐं उहो ॾिठो वियो हुते ॿई पार्टियूं जेके आहिनि उहे वाइप आउट थी वियूं जेको आहे पार्लियामैंट जी स्क्रीन तां त हाणे जेकॾहिं हिकिड़ी लेवल प्लेइंग फील्ड आहे या फेयरनेस जो एलिमेंट प्रीवेल करे थो त इहे ॿई पार्टियूं पंहिंजा रिवायती पाकेट जेके आहिनि चारि खां अठनि सीटुनि ताईं वेरी कंदा आहिनि उन जे रिवाइवल जो इम्कान मौजूदु आहे इहे सीटूं मां बलूस्तान जी थो चवां क़ौमी जूं जेके सीटूं आहिनि इहे ॿ खां वधीक ॿ जेके ॿई पार्टियूं आहिनि उहे न खणी सघंदियूं आहिनि हिकिड़ो दफ़ो शायदि पश्तूनख खे टे सीटूं ऐं नेशनल पार्टी बि लॻभॻि टे सीटूं आई डोंट रिमैंबर त कहिड़ी हुई उन थियूं आहिनि बाक़ी ॿ खां वधीक इहे सीटूं कैपिटलाइज़ न करे सघंदा आहिनि अच्छा हाणे जेको बलोचिस्तान जी सियासत में असां ॾिसंदा रहिया आहियूं जेको गुज़रियल इलेक्शन में या उनखां ख़ुदि जेको डिस्कशन हले पियो जेको उनमें सेनेट जी चेयरमनी वारो बाप बलोचिस्तान आवामी पाटी उन जो जीअं पंहिंजो जेको आहे उहा मोतियुनि जी टुटंदी आहे उहा मोती छिड़बिछड़ थींदा आहिनि ऐं उहा उनजो उन जो छा इम्पेक्ट आहे हिन सॼे हिन मंज़रनामे ते ॾिसो बा पार्टी जीअं ठही हुई ईअं ईसि दिलि के टुकड़े हज़ार उहे कोई यहांगिरा कोई वहांगिरा त उहो तव्हां किरंदे ॾिठा कुझु या नवाज़ शरीफ़ जी झोली में कुझु पीपल्स पाटी सां अचनि पिया त उहा पाटी आहे इलेक्टेबल्स जी उहो जीअं उहो अंग्रेजी में चवंदा न वेदर कुरो जेको मौसमु ॾेखारण वारो हूंदो जार जी हवा तेज़ लॻंदी आहे उन पासे उनजो मोह हूंदो आहे जंहिंखे वैदर क्रो चवंदा आहिनि त इहे मोस्टली इन्हनि जो कैरेक्टरिस्टिक ओवर द ईयर्स इहे रहियो इहे डाइनेस्टीज़ आहिनि घणा आहिनि बलोचिस्तान जा नवाबी अमीरी सरदारी या पंहिंजा पंहिंजा जा पॉकेट्स आहिनि राज आहिनि ऐं अञा ताईं ट्राइबलिज़म बलोचिस्तान में उहो किथे न किथे जेको आहे पंहिंजो सियासत सां मिली करे हिकिड़ो कंदो आहे मैनिफेस्टेशन त इहे उहे माण्हू हुआ हाणे तव्हांखे उहे जल्द ई उहा डिवीज़न नज़र ईंदी ऐं इहे इन्हनि जो हिकिड़ो वॾो पोर्शन खटी ईंदो ऐं जंहिं पाटी सां हूंदा जेकॾहिं इक़दार में आई त उनसां वेठा हूंदा जेकॾहिं हुनखे अपोज़िशन थी मिले भाङे में त हुन सां वेठा हूंदा पर वेंदा इहे उन पासे जंहिं पासे उनखे रिफ्लेक्शन मिलंदो इक़दार जो हाणे जंहिंजी बैटर जजमेंट हूंदी जेको हूंदो उहो ज़ाहिर आहे इक़्तदारी पासे जो जंहिंजी पूअर जजमेंट हूंदी उहो उहो रहिजी वेंदो हिननि मां पर इहे वेंदा ओॾे ई इक़दार जे पासे अच्छा आखिरी सवाल प्रेस कॉन्फ्रेंस में बिलवल भुट्टो जरदारी साहब का इलेक्टेबिल्स के बारे में पूछो हो चुण हो तो लाजमी ना तो जै पासे वे या जड़े किस्म की हवा जो तासुरो वे हवा उठ तो उनल उन हवा जो रुख जो तयन आवाम कद तलोचिस्ान के पर्स्पेक्टिव में इन शेय के केतो रियल समझो था कि बलोचिस्तान के अंदर सियासी हवा जो रुख जो ताइन उहे जेके हमेशह कंदा आहिनि जेके जंहिंजे बारे में चयो वञे थो त जेके मैनेज कंदा आहिनि इलेक्शन्स खे या हवा जे, जे रुख खे उन जे बजाए आवाम कंदी छा तव्हांखे हिन वक़्तु बलोचिस्तान जे अंदरि अहिड़ी फिज़ा लॻे थी त जिते कॉम्परिस्ट पार्टियूं महमूद ख़ान पीपुल्स पाटी इहे सभु पंहिंजे नेरेटिव जे बुनियाद हवा जे रुख जो मतिलबु आहे त हिकिड़े फ़िक्री बुनियादनि ते पोइ जंहिंजो जे जेको फ़िक्रु आहे उन बुनियाद ते उहो रुख <स्था> ता जो ताइन करे सघनि इन्हनि में स्ट्रेंथ रही आहे हमेशह हाणे तव्हांजो मिलियन डॉलर कोश्चन इहो आहे त बलोचिस्तान या सॼे पाकिस्तान में इलेक्शन जी जेका फेयरनेस आहे उहा कीअं थी असांजे साम्हूं अचे जेकॾहिं बाक़ी लेवल प्लेइंग फील्ड आहे ऐं एलिमेंट ऑफ फेयरनेस असांखे नज़र आयो त पोइ त इन जहाँ एक रिवायती ट्रेचार पार्टी इन जी टे चार पार्टी अस नैशनलिस्ट डिसकस क्यों इंक्लूडिंग पीपल्स पार्टी के जिथे जिथे सपोर्ट मौजूद आ जे जे uh, यूइ सां एतिरी हथु चुरां न थींदी आहे तव्हांखे ख़बर आहे जे यू आई बेनिफिशरी रही आहे घणनि मामलनि में लकी बि रही आहे त जे यू आई जे मामलनि सां एतिरी हथु चुरांदि न थींदी आहे छाकाणि जो जे यू आई में डिफेंस जो एलिमेंट अदरवाईज़ असांखे एस कंपेअर टू ॿियूं पार्टियूं जेके असां उन में थोरो वधीक आहे उनजी लीडरशिप में को हिकिड़ो उन्हनि जो माइंडसेट आहे हिकिड़ो बैकग्राउंड आहे उन्हनि में त पोइ त तव्हां यकीन ॼाणो त इन्हनि जो जेको चंक हूंदो उहो मेजर हूंदो जेका बलोचिस्तान हुकूमत जी मां ॻाल्हि थो कयां कंपोज़िशन में ऐं ईअं ई सेंटर में जेका जेकॾहिं जंहिं बि पाटी सां वेंदा अलाइंस में त माना बलोचिस्तान जो तव्हां सम्झो हिकिड़ो वॾो हिसो उन वफ़ाक़ी पाटी सां वेंदो जेका वफ़ाक़ में हुकूमत ठाहींदी इहो डिपेंड थो करे त बलोचिस्तान सां वरी स्पेशल ट्रीटमेंट इलेक्शन में ऐं सॼे मुल्क में जेका फेयरनेस थिए थी उहा हिते बि उहो ॾिनो थो वञे स्पेस पोइ त तव्हां नैचुरल जेके पॉकेट्स आहिनि उतां यकीनी इहे पार्टियूं जेके आहिनि उहे वीहनि खां मथे सीटूं इहे पाण में गजी सजी खटे ईंदियूं आहिनि ऐं अठ ॾह सीटूं ॿियूं बलूस्तान में ॿाहिरां खपंदियूं आहिनि सिम्पल मेजॉरिटी लाइ त फेयरनेस में त पोइ त को इम्कानु कोन्हे को इन्हनि जो पाकेट काॾे बि न वियो आहे इन्हनि जो वोट बि इंटेक्ट आहे हिन जूं सैम्पथीस बि आहिनि इंटेक्ट आहिनि इन जा माण्हू बि जेके आहिनि उते वेठा आहिनि

काफ़ी जावेद लांगा साहब सां गॾु हुआ बलोचिस्तान जी सियासत गुफ़्तगु थी हिन प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए मेज़बान फयाज़ रिदा